लेकिन अभिषेक भाई से करावे ले कि तनी मनी मन लागे भेंट होके सब कलाकार एक जगह रह, सब श्रोता एक जगह रह। आ कलाकार लोग तो है बा, श्रोता से विनती बा कि कलाकार पर अपन आशीर्वाद बनौले रखी। देखिए इतना सुंदर व्यवहार कि बाकी के बा कलाकार में बाकी के बा आशीर्वाद रही तो वो आदमी बाकी ना रहे जगह जरूर सब चाहते नहीं। बाकी सभे लोग आइल बा। आ गाना के कौन फरमाइश में दीपक भैया बताओ हो हमरे बाकी तनी मनी भुलाता ओहे ह। लेकिन एक मिनट सर, इधर से सारे लोग को अंदर करवाइए ना। महिला के लिए जगह स्पेशल छोड़वाया गया था, वो बैरिकेडिंग के उधर साइड वाले सब इधर आके बैठे हुए हैं, खड़े हैं। देखिए 100 बात का एक जवाब भाई, जो अभिषेक को प्यार करते हैं आप अपने आप से व्यवस्था को भैया अपने आप अपने हिसाब से करिए। अब इतना बड़ा जगह है, आप लोग थोड़ा सा फैल हो जाइए। हाँ, अपने अतिथि को कम से कम सम्मान कीजिए आप लोग, और जो जहां से वहीं से लग जाइए व्यवस्था में। बाकी आनंद लीजिए। क्या बात है छोटू जी, सुरदी गुरुदेव, अरे सुरदो कि बिना पियले भानु भैया हमारे आगे बड़े बड़े से ऐसा दारू हिया बिना पियले नशा चढ़े आयो ऐसा दारू हिया। अतरी थपरी बजा दे भैया जी जहां से बा बिना मतलब के जवन लड़े मेहरा रूहिया। बिना मतलब के जवन लड़े मेहरा रूहिया। बिना पियले नशा चढ़े ऐसा दारू हिया। अभी न मतलब के जवन लड़े जवन लड़े मेरा रूहिया। कबू लाली कबू बाली घटले रहे हो। एक ही बतिया 10 बेला घटले रहे हो। कबू लाली कबू बाली घटले रहे हो। मन करो तवने करी सब जुझारू हिया। मन करो तवने करी सब जुझारू हिया। अब चलते चलते एक और गीत हमारा प्यार मिलो कि सबके में हर प्यार करे ले, सबके में हर प्यार करे ले।
गोर वाली बिया खाली लड़े ले बोला लपा उल्टा हम पे चढ़े बोला लपा उल्टा हम पे चढ़े ले एगो गोर वाली बिया खाली लड़े ले ओकर भैया एगो गोर वाली बिया खाली लड़े एगो गोर वाली बिया खाली लड़े एगो गोर वाली बिया खाली लड़े एगो गोर वाली बिया खाली अब विक्की भैया के बोलाई और हमरा घर में जे भी कलाकार आइल बा बारी बारी से विक्की भैया नहीं दीपक तिवारी भैया खातिर एक बार आप सब जोरदार ताली बजाएं। जोरदार ताली अब बिना और एगो रिक्वेस्ट बा आप सबसे एगो गीत हमार अब तो होली एक दो दिन रह गइल बा एगो गीत अक्षरा सिंह के साथ में आइल बा हमार गीत आ जाई हजार के आप सब एक बार वो गीत के जरूर सुनो रील उल बनावे के बा ओके ट्रेंडिंग में ले आ दे ओ में भाई के लाइन बा एक लाइन तनी द भाई माइनर के बोर्ड ओ में भाई गोले बता कि बड़ी मन करे रंगवा रगरे के अपनी बहरा दया दया में घरे के तब अक्षरा जी बोले बारे कि लागत फगुआ फीका लागत फगुआ फीका होइए हो बाहर के हरियावन होली चार के